स्वामी साहिब हिक श्लोक में चवनि था, बेअंत जो अंत कंहिं पातो कीन की, समुझे को सामी चए सुजाॻो संत, ॾिठो जंहिं अखियुनि सां भेद बिना भगवंत, जीअं कामिणी पाए कंत, रती वते रंग में। हाणे हिन जी लफ़्ज़ी माना हिन नमूने आहे। स्वामी साहिब चवनि था, परमेश्वर बेअंत आहे, बेअंत जो अंत, हू बेअंत आहे, जंहिंजी का हद या सीमा ई कान्हे, कंहिं पातो कीन की, हुन जो अंत कंहिं कीन पातो आहे। सम्झे को सामी चए सुजाॻो संत, इहा ॻाल्हि को सुजाॻ संत ई सम्झी थो सघे। ॾिठो जंहिं अखियुनि सां भेद बिना भगवंत, ऐं उन संत ई पंहिंजे अंदर जे अखियुनि सां बिना कंहिं भेद भाव जे, बिना कंहिं ॿियाईअ जे भॻवान जो दर्शन कयो आहे। ॾिठो जंहिं अखियुनि सां भेद बिना भगवंत, जीअं कामिणी पाए कंत, रती वते रंग में। ऐं भॻवान जो दर्शन करे हू आनंद में ईअं मगन थी वियो आहे, जीअं का सुहिणी स्त्री, का कामिनी पंहिंजे कंत, पंहिंजे प्रियतम पतीअ खे प्राप्त करे उन जे रंग में, उन जे प्रेम जे रंग में रंगजी वेंदी आहे। रती वते रंग में, उन जे प्रेम जे रंग में रंगजी वेंदी आहे। हिन जो हरद्वाणी साहिब हीअं व्याख्या कई आहे, हीअं ॻुझो माना ॿुधायो अथनि। जगत जो आदि कारण ऐं आधार चेतन तत्व आहे, हिनखे ब्रह्म चयो वियो आहे। ब्रह धातुअ जो अर्थ आहे वधणु, वॾो थियणु। इन धातुअ मां ब्रह्म लफ़्ज़ ठहियो आहे, जेको सदाईं वधंदो रहे थो, जंहिंखे का सीमा कान्हे, जेको सर्वव्यापी ऐं अविनाशी आहे। उन मूल चेतना या परमात्मा खे ब्रह्म नालो ॾिनो वियो आहे। परमेश्वर ई आख़िरीन या परम सत्ता आहे। वेदांत मत अनुसार ब्रह्म सर्वश्रेष्ठ हिकिड़ो ई लासानी सत तत्व आहे। ब्रह्म, माया ऐं ईश्वर टिनी खे मिलाए परमेश्वर चयो वञे थो, जंहिंखे सच्चिदानंद पिणु नालो ॾिनो वियो आहे। आम तौरु ॻाल्हाइण में ब्रह्म ऐं ईश्वर ॿई हिकु ई मञिया विया आहिनि, मगर सूक्ष्म अर्थ सां ॿिन्ही में फ़र्क़ु नज़र अचे थो। ब्रह्म जो स्वरूप नित निर्गुण हुअण करे उहो कॾहिं बि ज़ाहिरी रूप धारण कोन थो करे, न ई इहो मापे सघिजे थो। इन करे ब्रह्म खे अगाध बेअंत चयो वियो आहे। ज्ञानी मनुष्य ब्रह्म जे स्वरूप में पवित्र बणिजी वेंदा आहिनि। भक्त भगत वरी ईश्वर जे स्वरूप में पवित्र या पावन थींदा आहिनि। प्रेम जे करे, भक्तीअ जे करे भक्त खे साक्षात ईश्वर स्वरूप जी प्राप्ति थिए थी, त ज्ञान जे द्वारा ब्रह्म स्वरूप जी प्राप्ति थिए थी। स्वामी साहिब पिणु बेअंत ब्रह्म या परमेश्वर जे बारे में ॿुधाइनि था, जंहिंजी थाह उहो ई संत सतपुरुख लही सघे थो, जंहिंखे अंतर्ज्ञान थियो आहे, जेको सुजाॻ थियल आहे। इन लाइ हुन मन मां ॿियाई या भेद कढी करे परमात्मा जो दर्शन कयो आहे। प्रभुअ जे दीदार थियण सां हू अहिड़े सचे सुख, हू अहिड़े सचे आनंद में ई ईअं मगन थी वियो आहे, जीअं का कामिनी, का सुहिणी स्त्री पंहिंजे प्रियतम पतीअ जे प्राप्त करे उन जे प्रेम रंग में लिवलीन थी वेंदी आहे, हुन सां मिली हिकु थी वेंदी आहे। संत कबीर जे शब्दनि में, नयनों की कर कोठरी, पुतरी पलंग बिछाए, पलकों की चिकट डारी कै, पिय को लिया रिझाए।